गाना गईनी ऊपर वो रील बनले रही। अरे की बाजनियन नजर होई, अरे की बाजनियन छाती हो, तब बुझ जई हऊ कि बाभन जाती हो, तब बुझ जई हऊ अरे नाए दादा हम न जाइब राती में। सबसे ज्यादा यही गीत के प्यार करेला। अरे नाए दादा हम न जाइब राती में, तो गोली चलेला अरे भूमिहार के बराती कि काहे खाती घर में बवाल भइल बा, त कौना चीज खाती ऐसन हाल भइल बा, त बोला कौन हथियार आइल बा बा ले ला देखो देखो तनी हाला करा मिजाज में तब लोग गवाई गाना। देखो देखो गली में भूमिहार आइल बा, देखो देखो गली में भूमिहार आइल बा, देखो देखो अरे काहे खाती घर में बवाल भइल बा, बवाल भइल कौन चीज खाती ऐसन हाल भइल बा, ऐसन हाल भइल बा, बोला कौन हथियार आइल बा बा बा। देखो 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 गली में भूमिहार आइल बा, बहुत बहुत पुरस्कार बीकी भैया की तरफ से, अशोक भैया की तरफ से पुरस्कार आवता, बहुत बहुत धन्यवाद। एगो गाना और ही गईनी कि जाति में कौन जात होले रंगदार, जाति में कौन जात होले बरिया, जाति में कौन जात होले रंगदार, अरे की बांध के पगड़ी हिलैले बसगरी, बांध के पगड़ी हिलैले बसगरी, जतिए भूमि हिलैले बसगरी, बांध के पगड़ी हिलैले बसगरी, जतिए भूमि हमनी और भूमिहार के बाभन कहल जाला, एने पूजा करवावे ले पंडित जी उनका के बाभन कहल जाला। ए तो मिला के गा देवे नी आने तो बाभन को शासन में, अरे आने तो बाभन को शासन में, राइफल बनवा देंगे चलिए बहुत बहुत धन्यवाद। बढ़िया लगल तो फिर से एक बार